गाना बाजी तभी पल्लवी आई। बेटा बेटा सुना बेटा। कहाँ पर? यहाँ देखा बेटा। सासू माँ, आंटी। तोहार नाम कहा? अमन माहेश्वरी। पिछला लड़का सब जैसा मत करी है। हमने के घर में जे भी आयला ओकरा के हमने किराएदार ना अपन घर के सदस्य समझे नी। चल आंटी, नीचे सभे बा ना? आज संडे बात सब बा। ओहे त अरे तू आ जाइल बाड़ा, खाए पिए खातिर कुछ बा? मतलब होटल से मंगवा लिहा। ठीक बा? मेरी होटल पास में बा, ओकर खाना अच्छा और टेस्टी होखेला। ओकर खाना अच्छा बा। ठीक से पढ़ाई करिया। ठीक बा मम्मी। मास्टर पढ़ाई शुरू करी जका। निकल रहे। ऐसन रही था हमार पीएचडी कब होगी? पीएचडी के तू चॉकलेट समझेला का? ओकरा खातिर मेहनत करे पड़ेला, पढ़ाई करे पड़ेला, जाने लो तू। तो के यहाँ रहे के बाकी ना। सांझ के शुरू कइल जाई। शाम के नहा धो के तैयार रही हो। ये बच्चा के तो डॉक्टर से इंजेक्शन लगवावे के पड़ी। अच्छा बाना। ससुरार है अच्छा तो खूब भी करी। इला उपमा बनली बानी, टेस्ट करके बताइए कैसन बनल बा। पल्लवी, और कितना देर इंतजार करी? सॉरी सॉरी सॉरी, बस निकलते बानी। ठीक बा, जल्दी आ जाओ। ओके ओके, बाय बाय बाय। मूर्ति जी कहाँ बड़े? अंदर बाड़े। चेक कर ले लेना। हाँ चेक कर ले बानी। दा। हेलो अमन, जो बाइक चोरी कर ले रहे हो मिल गई बा। हार्बर रोड पे बानी, अपने पीछे बानी, फॉलो कर रहल बानी। तू जल्दी से आ जा। तोरा के नंबर प्लेट बदले के कल रहनी। सोचली पहले आपके दिखा दी। कंडीशन ठीक बा का? हाँ ठीक बा भाई। हेलो, ई हमार बाइक बा। लाइसेंस बा का? आरसी बा का? अगर सब कुछ दिखाइबू तो दे दे। शट अप। चुप रह, बस दिखा दे ना। भाई कुछ पूछ रहल बा ना, बतावा। चलो दिखावा। हाँ फिर ले जाइए। पहले तू यहाँ से चला। का? हमार बाइक कैसे निकाले के बाद हम जानते नहीं। है अमन। माइलेज अच्छा अमन? देवेले। हम कहर बढ़िया यहाँ से चला। 4 लाख सवारी कर सकलन का। हाँ? एक मिनट। पकड़ा ना तो टूट जाए। का कहले हा? 4 लोग एक साथ बैठ सकत बानी का? पूछ ले। पिकअप और माइलेज के बाद वो लड़की के सामने का करता अड़े? हम आप पर माइलेज देखा होता नहीं ना। ज्यादा मत बोल।
कुछ करे से पहले सोचे लू ना। तारा कुछ हो जाए तब बाइक के का बा। हे पहला बार मिलना पे हमने इहे बाइक पे घुमल रही, याद जुड़ल बा अमन। शादी हो गईला के बाद हमके और सब बच्चा के उहे बाइक पे घुमावे के बाद और तू हंस काहे रहल बड़ा? तू कब बड़ होगबू, हम कब तरह से शादी करब और बच्चा कब होकी है सर, ओकरा खातिर तब और टाइम बाकी बा। मतलब मतलब का कहला तू? अरे हम बच्ची बानी अभी तक? हम ऐसा कब कहानी है, बस थोड़ा सा बड़ हो जा। अरे तोहरा के तब शकल देखा। हाँ आ गई लू तू। ध्यान से करा। उ पद्मा भी ना सबसे बेटी के पढ़ाई खत्म होते ही शादी करके ससुराल भेज देले। लड़का का करेला? पायलट बा। और का चाही? जब लड़का बढ़िया से सेटल होके तो ओकर उम्र ना देखल जाला। तार उम्र 16 के रहे जब शादी कैले रही तरह से, कौनो कमी बा? महारानी बन के रहा ताड़ू। हम और बेटी से ऐसे ही शादी कैले रही, वो खुश पड़ी की ना। तनी सेटल्ड होके करता तो ज्यादा खुश रहा तू। सुने जी, हम जब ओकर शादी में गए रहनी सब पल्लवी के शादी के बारे में पूछत रहले। वही में त लगल बानी, कितना पढ़ल बा, जॉब कैसन बा, सैलरी कितना बा, परमानेंट बा कि ना, सब देखे के पड़ेला। बगल वाला चाहे ऊपर ट्यूशन वाला से थोड़े ना शादी कर दे। हाँ रउआ ठीक कहत बानी जी, हमनी के पल्लवी के त बहुते अच्छा लड़का मिली। मौसी गेम खेलल जाओ प्लीज, चली ना गेम खेलल जाओ मौसी। अमन अब हम तोहरा के फोन करे वाला रहे। दिल्ली जेएनयू से प्रोफेसर चटर्जी के फोन आयल रहे। तोहर सब जनरल सो देखले बाड़न, बहुत इम्प्रेस भइल बाड़न। तोहरा क्यों यही समय दिल्ली बुला रहल बाड़न। अगर तू उनके अंडर में रह के प्रैक्टिस करबा ते पीएचडी के अलगे क्रेडिबिलिटी मिली। सर पल्लवी पल्लवी हमरा तारा से बात करे के बा। हम लोग कुछ बतावे के बा। हम आवत नहीं। एक हाँ, बार ठीक बा, फिर ठीक बा, से आजा। सोच ला। ना हम अच्छा से सोच ले बानी। अरे सब लोग इतना सीरियस काहे बड़ू? एगो गुड न्यूज बा, सुनबू तू लोग? हमने के शादी कर लेवे के चाहिए अमन। काल हमार घर में शादी के बाद चलत रहे, पापा स्टेटस घर पता ना का बोलत रहन। हमरा समझ में आ गइल बा कि उ कोनो हालत में हमार शादी तोरा से ना करी है। अमन हमने के कहीं और जाके शादी कर लेवे के चाहिए। वो तो कर ले जाई पल्लवी, लेकिन ऐसे अचानक और वो भाग के शादी करे के का जरूरत बा? अगर हम अभी भागब तो लोग हमरा के बुरा बोली है। अगर उन्हें हम एंगेजमेंट चाहे शादी से पहले भागब तो पूरा फैमिली के बुरा बोली है और वो हमरा के अच्छा ना लागी। लेकिन अभी के अभी शादी। अमन तू हमरा के कहाँ ले जाइबा, कैसे रखबा, हम तोरा से कभी ना पूछब। हमरा के तोहार प्यार के अलावा और कुछ भी ना चाहिए। अब एक हफ्ता रुक जा, हम कुछ सोचता ना काले चल जाओ। पैसा के चिंता तू मत करा, वो सब हम देख ले बमन। पैसा तब फिर का परेशानी बामन? तो हमरा से शादी तक करबा ना? चलो कर ले जाओ। I love you अमन। चला भाई देर मत लगावा, जल्दी करा। सर ए अमन, अरे अमन घर ही जा रहा बड़ा ना? बाबा हाँ सर। हाँ गुड। एक बजते भूख लागेला। चला यूनिवर्सिटी से आ रहा बड़ा? जी हाँ सर। हाँ वैसे हमनी सब लोग मिल के तिरुपति जाए वाला बानी, तू हमनी संगे चला ना? हम शादी के बाद वहाँ जाइब सर। हाँ एकरा के कहल जाला कैलकुलेशन। गुड गुड। हाँ दामोदर की यहाँ कुछ हो रहा बा लागता। तनी गाड़ी रोका। पता ना का आपके बात समझ में नहीं आया। क्या बोल रहा तू? अरे चिल्लाई ना सर, आराम से बात करी। तरह से कोनो बात नहीं करे के। अगर इज्जत से ना निकलला तो हम पुलिस में कंप्लेन कर दे। कर दी, पुलिस स्टेशन भी देख लिया जाए। दामोदर कौन है ये लड़का? कहा था ये बिंदु से प्यार करेला, अगर बिंदु से शादी ना कहनी सर तो सिर्फ भगा हमने के ना ले करेली, जाई। वो भी हमने से प्यार करेली। आप पूछ ली। बेटा प्यार कईल गलत ना हो खेला, बाकी शादी खातिर ओकर पिता से पूछल गलत था। ऐसे तू करेला का बेटा? डिग्री कंप्लीट कैले बानी सर। डिग्री? खाली एगो डिग्री में ओकरा के कैसे पलबा? नौकरी ना मिली तो ऑटो चला के पालब सर। अच्छा ऑटो चला के पलबा। तारा तनिको अंदाजा बा कि अपन बेटी के कैसे बड़ कैले बाड़े? बेस्ट स्कूल और बेस्ट कॉलेज से ओकर एजुकेशन करवले बाड़े। एग्जाम प्रिपरेशन में बेटी के तकलीफ ना होके तो पूरा घर में एसी लगवैले। तू लगवा सकेला का?
ऑटो चला के स्प्लिट एसी तो छोड़ा, टेबल फैन भी खरीद सकबा का बेटा। हमने के ओकर जरूरत नहीं है अंकल। अब ही ऐसा लागत बेटा। काल जब शादी भइला के बाद तारा मूवी चाहे शॉपिंग खातिर जाए खातिर मन करी तो 100 बार सोचबू। भगवान न करस, बाकी अगर कहीं कुछ हो गई ना तो तू इनके ही घर के तरफ देखबू। बात घुमा के करे की जरूरत नहीं है, सीधा सीधा प्रॉब्लम बताई। तू अपनी बकवास बंद करा। तोहार जात का बा, कहाँ रहेला, ऐसे हमनी के कोनो मतलब नहीं है। तू एकरा खुश रख सकेला कि ना, बस इतने जरूरी बा। बिटिया के शादी खातिर जब हमनी अच्छा लड़का खोजिला ना, तब तारा जैसन लोग अचानक पहुंच जाले, प्यार करेला और बेवकूफ जैसन हक जमावे लगेले। खुद के तो पाल नहीं खे सकत, बाकी बच्चा पैदा करेले, उनके भी तकलीफ देवेले। तारा जैसन की वजह से पूरा जनरेशन खराब हो रहा बा, बर्बाद हो रहा बा। देखा, हमनी के लगी कि हमनी से ज्यादा तू बेटी के खुश रख सकेला ना, तो ओके लेके भाग जा, हमके कोनो दुख ना होगी। अपन सीना पे हाथ रख के आराम से सूतब। हमके नहीं खेला, अगर तू लेवल के बाड़ा यहाँ से जा सकेला। हमके का करे के बा हम जाने ली। ए जो जोरे करे के बा कर ला। पता ना कहाँ कहाँ से आ जाले। चिंता मत करा। ठीक बा। देखला ताहार जनरेशन के भाई, बाकी ओकर सोच ताहरा जैसन होत ना, तब ही बात समझ में आई। छोड़ा तू, चला अनहरिया सर। इडियट्स। सब सेट हो गई ना? तोहार दिल हिम्मत में इतना प्यार बाता का जिंदगी भर तू हमरा साथ रही जाबा। हमनी के लगी कि हमनी से ज्यादा तू बेटी के खुश रख सकेला ना, तो ओके लेके भाग जा, हमके कोनो दुख ना होगी। अपन सीना पे हाथ रख के आराम से सूतब। दिल्ली जेएनयू से प्रोफेसर चटर्जी के फोन आयल रहे। अगर तू उनके अंडर में रह के प्रैक्टिस करबा तो पीएचडी के अलगे क्रेडिबिलिटी मिली। अच्छा, अब तो दिल्ली जाके पीएचडी खत्म करके जॉब के बाद वापस आके शादी कर पा। ये सब हम हमनी के फ्यूचर खातिर ही कर रहल बानी ना। इससे तो तुहार फ्यूचर बनी, हम कहाँ बानी अमन। बस 1 साल पल्लवी, ए बीच हमार शादी कर दे लेता। उससे पहले ही हम आके तहरा के यहाँ से ले जाई पल्लवी। बस समझे की कोशिश करा प्लीज पल्लवी, बस 1 साल। तू नहीं का समझ रहा अमन। पल्लवी हम का भाई दीदी, इतना जल्दी में काहे बुलाई नहीं? जल्दी चला। यह हिया हमार छोटकी बेटी पल्लवी। नमस्ते। अच्छा बतावा पल्लवी, म्यूजिक सुनल, खाना बनावल ऐसन कोनो हॉबी बा तहार? यूट्यूब देख के हर तरह के खाना बनावे सीख ले बाड़ी बाना। हाँ, ठीक बा, फिर मिल जाए। ठीक बा। हाय पल्लवी। अमन, पता बा तू कौन टाइम पर कॉल कैले बाड़ू? अपन फाइनल पेपर सबमिट करे जा रहल बानी। बस कुछ दिन में अमन माहेश्वरी पीएचडी। पल्लवी, हमार लाइफ के एम्बिशन पूरा होके जा रहल बा। इतना दिन तक तू हमरा से बात ना कैलू, लेकिन आज कॉल कैलू, बहुत अच्छा लागता पल्लवी। आप का सोच रहल बाड़ू? विश मी ऑल द बेस्ट। ऑल द बेस्ट। थैंक यू सो मच। ठीक बा, सेमिनार के बाद कॉल करता नहीं। हाँ, बहुत बात करे के बा। बाय बाय बाय।